तो राम राम भाई नोन, एक बार फिर से तुम्हारो नया व्लॉग में स्वागत छे। और भाई सुबह से डीजे आएगा यार, जायल था रात का भी डीजे में कराने को, तो अब जायल छे तो लाई रहा छ पछा। एक डीजे तो रखी गा छ, एक डेग और मशीन ने एक डेग अरो बचल छे। हाँ, नहाई रो तो अब नहावणो पटी जातो न वो होता, फिर मजो नहीं होतो, कल अब रुकेल छे, फिर ओके बाद नहाऊंगा। अन आज 2-3 बजे से, 2-3 बजे सतत पानी पड़ी रहो जो, पूरो गिलो गच करेल छे, 2 बजे से पड़ी रहो जो। मतलब आज रात भर को अभी 9 बजी गई, 9 बजे तक पड़ी रहो। तुम्हारा यहाँ पड़ी रहो कि नहीं यार पानी? क्या छोटिया? अरे भाई नोनी, रात के ना पानी ना हमको बाहर सोना नहीं दिया। ये बाहर सोयल था, देखो ये यहाँ की जगह सोया जाओ। भीतर बाहर सोयल था ये, और यहाँ पानी देखो, इतना वान पानी पड़े, इतना वान पानी पड़े, यहाँ भरेगा पानी हमारा घर में। भाई यो पानी तो हमने मन से भरेल छे ताकि गर्मी नहीं लगे, जरा गरमट्टो नहीं। बाकी पूरो गिलो गच कर दे जा रहा, हरियाली हुई गई सही साट। आप बताओ। ने डीजे आएगा, वो डीजे तो रात में चालू करेंगे नहीं डबल पछी? रात में चालू भाई नोनी मशीन आई गई, अब डीजे ने चेक करांगा। नीचे डीजे देख लो, सुन मारा भाई कृष्णा। छोटू। डीजे। हाँ। पेचकस ला जा, ओको चेक करांगा। तो भाई नोनी हम जाई रहा टेम्पू पर। चल छोटू चला। हाँ। काई छे? चलो कहीं जा तो। मगर नहीं होता नहीं। चलो तो फिर हम अपन जाई रहा इनी थार का लेने, क्योंकि अपनो टेम्पू वहाँ उबेल छे पिपलिया में, मतलब रोहित का घर, तो वहाँ की जगह से उठाऊंगा और ओकर लई जाऊंगा। ए, हाथ में उठा लिया ना, ओकर काई टेंशन छे? हाँ, हाथ में? तो मोटरसाइकिल का भी हाथ में उठाना चलो। हाँ हो। हाँ। भाई नोनी जस्ट पिपलिया आएगा हम टेम्पू लेना और ये भैया मिलेगा उतना का साथ में। राम राम भैया। राम राम। कसा काई? बढ़िया। वाह यार, देखता रहिजो है नी वीडियो। अरे एक नंबर। कहाँ आया जाई? यहाँ कार्यक्रम में आए पिपलिया। कार्यक्रम में? हाँ। चलो बढ़िया छे भाई। अब हम भी यहाँ दिन भर काटान देखान भाड़ो वाड़ो ढूंढान। है नी, चलो मिलान भैया फिर। हाँ। तो भाई नोनी अभी भाड़ो थो, यहाँ भाड़ो छोड़ दियो पिपलिया को, बाकी अब जाणो छे मका कहाँ कंट्रोल में। तो अब जाई रो पछो टेम्पू धरूंगा, वहां से गाड़ी उठाऊंगा, फिर जाऊंगा सेजगांव, क्योंकि 2 महीने के घऊं नहीं दिए हैं। तो अब जा रहे हैं हम कंट्रोल में, है नी, 2 महीने के घऊं। 2 महीने के घऊं। घऊं, गेहूं, गेहूं, गेहूं। चलो भाई, जावा, जावा। तो भाई नोनी घणा दिन बाद अपना यहाँ बनायल छे काई खिचड़ी, घणा दिन बाद। ला परसी दा, दई दा जरा कढ़ाई भट्टी। ओए, ला दई दा। शांति राखो, अब भी पेट सन नहीं रो तो इनो पियो ना, खिचड़ी खाने लगी गया। तो भाई भूख हो, मार से सब कुछ सहन हुई जाए, भूख नहीं सहन होती। अभी मारो पेट सन नहीं रो तो मने इनो पी ली। अब इनो पी ली तो अब भूख्यो मरी रो, तो भयंकर भूख लगी रही यार, सही में कसम, बहुत भूख लगी, खतरनाक। तो फिर अब भी सन नहीं रहा था तो वो कहाँ गया? वो गया, काई मालूम कहाँ गया। ला दा, छोटो परस यार भाई यार, दा यार, तू कब लगी भूख? हाँ, दे दिया यार भैया। अरे एक टमाटर काट लो भैया, मजो आई जाए खिचड़ी के साथ में। और टमाटर? ये खाना के तो चीज कहो छोटू, क्या बड्डे? ला ला, दानी देख काई? भाई इसके असो खातो पीतो जाई रो नहीं हो तो सब गला में असो जलन हो जाए यार मारी। यहाँ इतनी जलन हुई रही भयंकर खतरनाक। मतलब तातो तातो गरम गरम पानी कहीं लगी रो जिसके असो अंदर से। फिर भी खातो जाई रो, भूख लगती जाई रही पर। हाँ, ओकर शुरुआत ही। देख ले भाई, कटी रो टमाटर ला, ओकर ठंडी तो कर यार, बड्डे पहले ओकर निकाल, हाँ, एक काट लूंगा। भाई, हाँ, टमाटर काटो, राधिका जब लग ये देगा खिचड़ी, क्योंकि वह जब लग ठंडी नहीं होगा, मजो नहीं आओगा। अरे आज अपना यहाँ ये नहीं है यार, एक को मैगी मसालो नहीं तो खिचड़ी में मैगी मसालो डाली ना, मस्त लगे एकदम। ये काई नाकी दियो जेतरो पालो पत्ती, गरम मसालो, स्टार भी नाकेल छे, पुदीनो नाकेल छे, फिर आल नाकेल छे, गजकी चीज ना नाकी दियो ना काला ही ना। ए, बिरयानी बनेली काई करी? हाँ यार, वेज बिरयानी बनेली है ना तो। आहा, मगर लगन मजो ही जाए अगर काई बात छे, काई हळद नहीं नाकी, काई करी काम? कैसी देख रही हो? ऐसी देख रही। भाई देखा, घणा दिन में खाई रो यार। अबे मन सेव खाई थी तो वो गला में भयंकर चरकी लगी रही है। अब ये देखा या काई हो नहीं तो खवाई नहीं माए होते। इना चक्कर में, ए? डल्ली ना देखा नहीं? काई देखा है? डल्ली ना। डल्ली ना, ए, डल्ली नहीं रही रे भाई का, डल्ली ना। बिरयानी थोड़ी है, बस चावल जाए। हाँ। टेंशन मत ले बेटा। डल्ली ना, ये नहीं डल्ली ना। ये, भाई देखो न चाकी ना, ए, छोटू इधर आ। अरे चम्मच। मारी कहाँ चम्मच? हाँ तो भाई अपनी चम्मच और ये अपनो ये। बस ठीक है, ये हमारी परात। एक हम नाक ले नमक सही साथ और चलना ध्यान। पहलो नहीं बाबा। नमक नाको चलना दो काम। एकदम बढ़िया। भाई पुदीना नाख दो यार, आप पुदीना को मजो आई रो भाई खाना में। बस ये कम छे, नमक कम छे, बहुत सही सार छे बाकी। एक कई कौन पता चली गो। बढ़िया, बढ़िया।